जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के फिर एक ठी नवा वीडियो लेकर आ गे हूँ। अउ ये वीडियो ह संगी संगवारी हो, भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। क्या बात है, क्या बात है। चलिए शुरू करते हैं। अउ संगी संगवारी हो, थंबनेल ला देख के आप मन तो समझ गए हो कि आज के वीडियो हा काकर ऊपर होए वाला हवे। त संगी संगवारी हो, ये वीडियो ला आखिर तक जरूर देखू, काबर कि ये वीडियो हा भारी हंसाए वाला है आप मन ला। त संगी संगवारी हो, ये वीडियो में पापा के परी मन के संग संग भाई पापा के परा भी ये वीडियो में भारी ज्यादा फड़फड़ाए वाला हवे। त चलो संगी संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलों ये पापा के परी और ये पापा के परा मन के वीडियो ला दिखाए बर। त संगी संगवारी हो, चला सबसे पहले मैं शुरुआत करूँ ये पापा के परी मन करा ले, काबर कि संगी संगवारी हो, ये पापा के परी मन उड़े उड़ाए में बहुत ज्यादा माहिर रथे। काबर कि संगी हो, ये पापा के परी मन के सामने में कोई भी चीज आ जाए, लेकिन ये मन कभू भी ब्रेक नहीं मारे। अब ये मैडम ला ले लेवा संगी हो, अब ये मैडम हा भाई ले जाके सीधा ऑटो में अपन स्कूटी ला ठोक दिस, लेकिन ब्रेक नहीं मारिस। ये मैडम हा तो भारी गजब कर दे हावे भाई, इसने नहीं करना चाहिए नोनी पीला। अब एकर बाद ये मैडम ला ले लेवा। अब ये मैडम देखत हा तूफान के रफ्तार में पता नहीं कोन कती जात हवे। अब ये तूफान के स्पीड में ये मैडम जी हा तो जात रहिस, लेकिन जात जात देखत हा ये मैडम के स्कूटी भी ठोका गिस, लेकिन ओकर बाद भी ये मैडम हा नहीं मानिस। देखत हा संगी हो, तूफान की रफ्तार से कैसे कूदत जात हवे। अरे अरे मैडम, रुक जा, रुक जा। अरे ये टूटहा स्कूटी ला लेके कोन जाही? अउ संगी संगवारी हो, ये गाड़ी मोटर तक तो बात हा ठीक रहिस, लेकिन एक बात बता दों संगी हो, ये पापा के परी मन के सामने में गाड़ी मोटर तो छोड़ देवा भाई, एकर सामने तो बड़ा बड़ा हाथी भी फेल हवे। एमन हाथी ला भी बिल्कुल नहीं बख्शे संगी संगवारी हो, ओहू भी सामने आ जाथे त एमन हाथी ला भी पेल देथे। अउ देखत हा संगी हो, अतना बड़ा हाथी भी ये पापा के परी ला नजर नहीं आत हवे। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अउ जब संगी संगवारी हो, पापा के परी मन ला ठोके बर जब कोई नहीं मिले ना, त भाई एमन के पंख हा खुदे फड़फड़ाए लग जाथे अउ खुदेच मुंह के बल गिर जाथे। अब एकर देखत हा संगी संगवारी हो, ये दूनों परी मन कैसे जमीन ला चाट डारिन। हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद। अउ संगी संगवारी हो, अगर पापा के परी मन के जगह अगर हमर ये जबरू जवान लौंडा मन रथे ना, त देखत हा ओमन कैसे गिरथे। अउ देखत हा संगी हो, ये लौंडा मन ला गिरे के जरा भी अफसोस नहीं रहे। कैसे ये लौंडा ला देखत हा, कैसे गिरे के बाद में एकरा पुशअप मारत हावे। वाह रे पापा के परा, ते हा तो गजब कर डरे। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। अब रोड रास्ता के बात ला तो छोड़ देवा संगी संगवारी हो, ये पापा के परी मन ला तो भाई जरा भी जोश दिला दिया जाए, त भाई ये मन गाड़ी सहित नहर में भी छलांग लगाए में नहीं पीछू कती रहे। देखत हा यहाँ पर ये परी मन ला कैसे नहर में जलपरी बन के मन घूमत हावे। हे भगवान। अब ये पापा के परी मन के सामने में संगी संगवारी हो, रोड भी चाहे खाली पड़े रहे, लेकिन एमन ला वो बात से भी कुछु फर्क नहीं होए। एमन तो खाली रोड में भी गिर के दिखा देथे संगी हो, जैसे कि एकरा देख लेवा। No, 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 no. शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ओकर बाद संगी हो, ये परी करा भेंट कर लो। और ये परी ला देख के मोला एक बात समझ में नहीं आथे कि ये मैडम हा खुद खाए बर आए हवे कि भाई अपन स्कूटी ला खिलाए बर लाए हवे एकरा। अब ये परी ला भाई अतना बड़ा ढाबा हा नजर नहीं आत हवे भाई, ये तो सीधा सीधा जाके ढाबच में अपन स्कूटी ला पेल दे हवे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अउ जब भी संगी संगवारी हो, ये पापा के परी मन के जब उड़े के मन ह करथे ना, त एमन भाई अपन स्कूटी या फिर साइकिलेच में रोड रास्ता में निकल जाथे। अउ जब भी ये पापा के परी मन ये रोड में निकलथे, त भाई ब्रेक तो एमन के पैर कती होथे। तभी तो देखत हा संगी हो, कैसे एमन अपन पैर यानी गोड़ ला ब्रेक के रूप में इस्तेमाल ला करत रथे। अउ ये ब्रेक हा संगी संगवारी हो, टाइम पे लगे या ना लगे, एकर कोई गारंटी नहीं रहे। No, no, no. खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ओकर बाद ये परी ला ले लेवा संगी हो। अब ये परी हा देखत हा अपन बाइक ला किक से स्टार्ट करत हवे। अब एकरा देख लेवा संगी हो, भाई किक भी एकर नखरा ला नहीं झेले पाई। देखत हा कैसे बाइक ले उखड़ के फेंका गिस किक हा। ओकर बाद संगी संगवारी हो, ये परी ला ले लेवा। अब एला भाई स्कूटी चलाए के तो भारी ज्यादा मन हावे, लेकिन भाई एला अतका भी नहीं मालूम हावे कि किक अउ ब्रेक दोनों अलग-अलग होथे। अउ एकरा देख लेवा संगी हो, कैसे यहाँ पर ये मैडम जी हा स्टैंड ला किक समझ के मारत हावे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। वाह रे परी, तेहा तो गजब कर देहे, इसने नहीं करना चाहिए भाई। अउ भाई मन, मोला तो ऐसे लगथे कि ये पापा के परी मन के अंदर में दिमाग नाम के चीज तो होइच नहीं करे। और सब भाई मन से ये निवेदन हवे कि आप मन कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू कि ये पापा के परी मन करा दिमाग होथे कि नहीं होए। ਟਾਈਮ ਚੱਲਦਾ ਨੀ ਪਿੱਛੇ ਮੁੜ ਕੇ, ਸਾਡੇ ਜਿਹਾ ਜਦੋਂ ਕੋਈ ਜੋੜ ਲੱਗੇ ਜੱਟ ਨੂੰ। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। ये पापा के परी मन खाली स्कूटर लेके नहीं उड़े, ये पापा के परी मन तो कोई भी चीज ला उड़न खटोला बना लेथे। और ये पापा के परी मन के अंदर तो संगी संगवारी हो, ये उड़ने उड़ाने वाला टैलेंट हा बचपन ले रथे। पंछी बनूं, उड़ती फिरूं मस्त गगन। असंभव। देखा कैसे बोदाक ले दू झिन मन गिर गिन। और कभी कभी तो संगी संगवारी हो, ये टूरा मन बाइक ला भी सांप बनाए के पूरा पूरा कोशिश ला करत रथे। और यही कोशिश में कभी कभी ये मन नाला में बोजा जाथे, एला छोटी गंगा समझ के, जैसे कि एकरा देखत हो संगी हो आप मन। हाँ भाई, कैसी लगी? आ गए स्वाद। अउ संगी संगवारी हो, ये माँ के मगरमच्छ टूरा मन कतना ज्यादा हरामी होथे, ये वीडियो ला देखे के बाद आप मन ला समझ आ जाही। अउ ये टूरा मन यानी कि लौंडा मन ये गलती कर दे हवे कि भाई एमन अपन संगवारीच ला ड्राइवर सीट में बैठा दे हवे। ओकर बाद गाड़ी ह तो मस्त चाल में मताए बगैर चलत हवे। और ये पीछू कति के टूरा मन बैठे हे, एमन ला देख के ऐसे लागत हे कि अब जिंदगी में कभू भी पीछे बैठे के नाम नहीं ले एमन। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए। त संगी संगवारी हो, आज के वीडियो ला ई करा समाप्त किया जाए। मैं आशा करत हूँ संगी संगवारी हो कि ये वीडियो ह आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही। अगर पसंद आए होही संगी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर देहू, काबर कि एकर बाद मैं आप मन के सामने में एक से एक धमाका वीडियो लाए वाला हूँ। और जात जात एक निवेदन है संगी संगवारी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। तो चला संगी संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।